नाज़रीन, सुप्रीम कोर्ट में पंजाब ऐं केपी असेंबलियुनि जी चूंड बाबति पाणमुरादो नोटिस ते ॿुधणी सूमर ताईं मुलतवी कई वई आहे। ख़बर अव्हांखे ॾियूं पिया। पीडीएम जमायतुनि जस्टिस एजाज़ उल हसन ऐं जस्टिस मज़ाहिर अली अकबर जी बेंच में हुजण ते एतिराज़ वारे छॾियो आहे। अव्हांखे ॿुधायूं त जस्टिस एजाज़ उल हसन ऐं जस्टिस मज़ाहिर अली अकबर पाण बेंच खां अलॻि थी वञनि ऐं फुल कोर्ट जोड़ी वञे। पीडीएम जो चवणु आहे। तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूदु आहे केटी न्यूज़ रिपोर्टर इब्राहिम कुंभर। जी इब्राहिम। जी बिल्कुल, सुप्रीम कोर्ट में अॼु नवरुकिन लाजर बेंच मुख़्तसिर ॿुधणी कई आहे ऐं ॿुधणी सूमर ताईं मुलतवी कई वई आहे, जो कि ॿुधणी दौरान बाज़ाब्ता तौर ते पीडीएम ऐं पीपुल्स पार्टी ऐं पाकिस्तान बार काउंसिल तरफ़ां नवरुकिनी बेंच में शामिल जस्टिस एजाज़ उल हसन ऐं जस्टिस मज़ाहिर अली अकबर नकवी ते एतिराज़ वारिया विया आहिनि। फारूक एच नाइक पेश थियो आहे, जंहिंजो चवणु आहे त मूंखे पार्टी जी तरफ़ां हिदायत आहे त हिननि ॿिन्ही जजनि खे जेको सो उहो बेंच में शामिल न थियणु घुरिजे ऐं उनखे अलावा हुन पीडीएम ऐं पीपुल्स पार्टी जो गॾियल जेको सो पदरनामो आहे उहो पिणु अदालत खे पढ़ी ॿुधायो, जंहिंमें इहो चयो वियो त ॿिन्ही जजनि जेको सो उहो अज़हर डोगर केस में फ़ैसिलो ॾिनो हो ऐं उन जे करे हुननि खे हिन बेंच में शामिल न हुजणु घुरिजे। उन ते चीफ जस्टिस चवणो त इन मामले खे तफ़सीली तौर ते असीं सूमर जे ॾींहुं ॾिसंदासीं, जो कि ॿुधणी दौरान मुस्लिम लीग नून जे तरफ़ां मंसूर अवान, पीपल्स पार्टी जे तरफ़ां फारूक एच नाइक, जॾहिं जेयूआई जे तरफ़ां कामरान मुर्तज़ा पेश थिया आहिनि ऐं पाकिस्तान बार काउंसिल जे तरफ़ां मंसूर अवान जेको सो उन पिणु एतिराज़ वारियो आहे हिन बेंच ते, जॾहिं त जस्टिस जमाल ख़ान मधूखेल जेको सो उन ई चवणो त छो न हीउ मामिलो जेको सो आइन जी तशरीह जो मामिलो पार्लियामेंट खे मोकिलियो वञे, तव्हां पंहिंजी पार्टियुनि खे इहो छो नथा चओ त पार्लियामेंट जा मामला अदालत में छो मोकिलिया वञनि, जंहिं ते फारूक एच नाइक जो चवणो त हू बिल्कुलु पंहिंजी पार्टी सां ॻाल्हाईंदो, जॾहिं त जस्टिस असर मिनला जो कि ॿुधणी दौरान फुल कोर्ट जोड़ण जी जेका तजवीज़ ॾेई छॾी आहे, जंहिं ते बाज़ाब्ता तौर ते फारूक एच नाइक सदा कया त हिन मामले जे हल जे लाइ, हिन मामले खे ॾिसण जे लाइ फुल कोर्ट जोड़ी वञे, जंहिंमें समूरा जज जेके थियनि उहे शामिल कया वञनि। फारूक एच नाइक चवणो त हू हिन मामले जी गहराई में नथो वञणु चाहे, असांखे बाज़ाब्ता तौर ते नोटिस न आहिनि मिलिया, उन जे बावजूदि असां अदालत में आया आहियूं। उन ते चीफ जस्टिस चवणो तव्हांखे अदालत में ॾिसी असांखे ख़ुशी थी रही आहे ऐं पहिरीं असां हिन केस जे क़ाबिल समात हुजण ते गौर कंदासीं। उन ई बैदि जेको फारूक एच नाइक उहो पदरनामो पढ़ी ॿुधायो, जंहिं ते हिन जजनि ॿिन्ही जजनि ते एतिराज़ वारियो वियो हो, जॾहिं त उन ई बैदि सूमर ताईं हिन केस जी ॿुधणी मुलतवी कई वई आहे। जी इब्राहिम कुंभर, तफ़सील ॿुधाइण लाइ महिरबानी।